परदेसी राजा डाहिरीअ जे नाव ड्रबाई महर जूं सिटरूं। सूरन साड़े छॾियो सफ़ा ही अंदर, पिरी वियो परदेस ते करे हित हशर। वॾो वक़्तु गुज़री वियो नका ख़ैर ख़बर, मूंखे सिवा महबूब जे पचार न पचर। रातियूं रातियूं रवंदे वञनि थियो गुज़र, मूं को सुख महर कॾहिं ॾिठो की न की। सूरन जे संसार खां तोड़े हां बेज़ार, दिल त चवे थी रोवां पिटियां कढां पार। कारावेस करे घुमां वॾा छॾायां वार, महर ड्रबाई इश्क ते मतां अचे मयार। इन्हीअ करे यार सौ सूर लिकायम साह में,